बाप हो बा नाचे के लिए यही पे सुताओ यही पे नती ताला ढेर भइल बउए हां यही पे सुता के ले ना नती के हां हाय नती हमरा घर में गंदा फेंकत हो आज हाय बाप हो बाप चलो भैया देख हां बोल रे हमनी के तो होलरी बांध के ओरी थली बन जे द्वार पर हां आ गिनती कोई नहीं है त बस दूगो खाली कम भइल रहलटे हां त इहो दूगो बनाए गए हम बांधिए देने को हई बांधिए देला ठीक बा वो लेके चल के आ ए बार होलरी भाजी दिहल जा भांज दो जा होली के ना भाजाई आ होल का भाजाई का बजे बताओ 4 दिन से झाड़ा फिर धइले बन जाए मैतवा हां ये हई महिला वा रंग रे रंग एक तरफ फेकाई मनोहर बा भौजी होय गई ए होलरी बसंत बके धोकरी फाट गई धोकरी बिया गई बकरी होलरी होय हा हाय साल ओही के टीका क लेले बा ना टीका कोई रे शंकर जी में थारी बहन की अरे सारा एकदम खत्म ये साला 4 दिन से होगले बा मिटो हां आ साला दुआरी हेकर के भाग चले के बा हेकर कैसे चल रे होई देख मर दे कतना होगले बा सारा बा अरे साला डबल खाला का रे ये साला चुपचाप प्रश्न पटके होलरी के दिन आई बा देख आ मनोहर बा भौजी तो ऐसा फेंक दिहल जई ना हां अब सुन ना मनोहर बा भौजी ना भरे साले ओकर नाम चबकिया ह अच्छा चबकिया चाची चबकिया अच्छा चबकिया आज चबकावे के बा उनके चबका दिहल जी धक हां कौन है ना कि जे दुआर पर निकली ना अरे दुआरा पर पुआरा पर पटक के एकदम बात फेंक ए भैया एकदम आराम से सुनो सुन अच्छा का के पकड़ाई तो बचैया सन भैया तो पकड़ाए खातिर जीव सरा उ सारा कहीं के डर लागला तो साला पकड़ाई करे हमनी के बारी जतो सुन बड़ा गाड़ी देबे ले गाड़ी बाकी सहे को बाकी हूं के अरे गाड़िए नु दिहन और का करी हम अब तो पारस बाबा मरिया गइलन हां अभी तो एगो तो खोड़िए त बिया के ओकरे बताई के तू करे के बा चल महकनिया गुजरिए गइल अगले साल चल के ना चल होलरी चबकिया भौजी के धोकरी फाट गइल धोकरी अब बिया गइली बकरी चल कपार पर धले बुझाता रे कि जल भर कनी न कुल अब टनवाई थी क के रखले बड़ू जौकर में के छोड़ा के आहो हां तू बड़ बाऊ लेकिन तारा बड़ निहन बुद्धि नहीं के सुमड़ा निहन लगैले रहलू कटोरी में सब कोई के छोड़ा के उझलिया रख देले पानी रोरे नु कानी की उजाई होली के बाद दहन में तो उचाई जरे खातिर हां आ कनी त सुतिया जे जान जागर रहिए जा न त जान त नु हर साल कैसे जाके लइका करेलसन गुहे ह त माटी ह त गोबरे ह कुल लिया के आ फेकलसन बिगलसन आ काए बचिया ए जाके बेटल नु अजीब मम्मी जी रही तू तो औरु आके वो कनी के होली के दुगीना क देले बड़ और तारा खातिर घुसी हसन घर में। अरे मम्मी जी का बोल रही है मतलब आए ना अपने बहन के हाथ मतलब आए ना कोई बात होती है तो होलिया बाद आई रहती हमार तो जीवे हसल बउए तो कोनो मारे टटी के घर में फान मत जास। अरे जेठ जी ना सबको मना किया इस बार कुछ नहीं होगा आप टेंशन मत लीजिए ठीक है कोई नहीं। जेठ जी पी लिया नु तुमका बुझाई ना उती मधे अरे कुछ नहीं होगा समझा दे देखना बुझाई ना कोई दिक्कत नहीं होगी। अच्छा मम्मी जी मैं चल के थोड़ा घर का काम कर लूं जा कर लो जा। ए मम्मी जी तो पानी की गुहे माटी पे कने हो सके कि मुंह खोल के सूती जा तो मुंह खोल के सूती पहले तोहरे मुंह में डली हस छिनार के बेटी इथिया उघार के सुता रहियो में डाल दिए सर किथिया हां सायावा ये कुछ सुनना चाहता हूं हां मम्मी तारो बोले के हब कब ना बोल सच्ची में इहे बतिया के कहि न त बुरा मान जालू तो बुरा का माने के बा कहा जाई के का से पूछे जाए हां के का से पूछे जाए हो बिटिया सुना है ने आवता के हमरा आवता है ने हां बतानी मम्मी जी कन ई कुल कपड़ा खोल के आ जाके हाथ हिंगा ले सूट सलवार पहन लता न त कुल पे देखे सन तो कन के और नियत खराब हो जाला। अब हम नतिया गो पूर्णमासिया बा एक नंबर के मौगड़ा किया के नहीं खिजा खा त कैसे कौन हाल कर रहिसन मैं सलवार फाड़ देले रहसन के लवार सर जगन्नाथ बाबू के लइके कत आ मुना के त बदमाश नतिया गौरिया के साया फरले रहे हैं ओ ई नहीं के कहत मम्मी जी ओकर का कहे छोड़ी जाए दी कोई सुनी न त कहे का कहतिया अरे ओकर पाट टूट मोह नतिया फाड़ देले रहे जी आई हो मैया कैसे चलता आ ये कोनी चला जा हमने के सुते चला जा चला घर में लेकिन सुतल में जागल रहिए जे ढेर ज्यादा मत नींद में होइए जाए। हां त के तो उहे न बाटे रहे हम चलत ए जे चटाइया ले आ जा हम ए जे उठला के दुआरिया भिरी
हमरे के चटाई है जे लिया के द जा हम ओठंगम हम अंदर नाय बरे सुतम नती लोग के बरे न यहाँ जानू जिनो का लोग हे ही बेण ले मारम जानिए जाई पातर कमर बाटे हिरनी के चाल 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 मन करे काट ली गोरी तोहर गाल बोला हाय रे हां चलो चल आजा ओई बुढ़िया के घर भ अरे बूढ़ी ये के। बुढ़िया हां अरे सरवा अरे मर्द देखिए ई दुआरी गेट बंद बरे। हे जे पटक दिकारी आई ना साला ते नहीं एजा निखे पचके के अगनावा में साला तो साला हो जाई आ सुन चला हो गल साला ये हगल का महकत नहीं करे रे मोहकता साचे तोरे हगल ना हां ई सरवा के कोनी मास्क ये सरवा मौगे बड़ा संकारी अरे हाला मत कर साला जनवरी दोस्त साड़ी फेंक दिले पहले रुक जा काछा पहले बड़े हैं? काछा नारी या छवन की पहिले सुन हां हम अपन काछा दे मास्क नियर लगा लेबे रही बिरे सरवा हां चिन्हाई ना रे सारा दे मोहकिना अरे हां ना रह दे आ सुन चिन्हाई में तू छदवानी पे चल जो आगना पटक दी हां आगना में ऊपर में अरे सुन हमनी का जो लहरी मार चल जाई अरे चल चढ़ा धीरे बेकर के टेल के ऊपर हां चढ़ा सर जहां घुलटिया मारत नीचे होइलो तो ओकर जिम्मेवारी तू ना आबा वो जो ना तू साला काट के पटक के ठीक बा ये साला भगबो सन उतरबो सन फेंदे अरे सरवा सुन ना हां हमनी का भाग जाई जा आ तू जे लुका जी जाके ना तोणी के पटक सन हम ना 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 साला देखो हमें डर लगता अरे साला तोर हवल का फेंकी रे तू भी खबर सलाम पकड़वा दे बे बुढ़िया मारे ले लाते लाते ई साला गांव भर के हगल फेकेला एक हगल हमनी के साला हो है ना कहता अरे धर अरे मोटे का धर तू चल भले ये बार के निकस हगल धोखेल बड़े नु चल है अरे सरा अरे सर चले उन्ने कहां जी बहन अब बुहावा धो दे नीचे रे सरवा गुहवा पर मुहा पर अरे अरे थी गाड़ी बना धर टंग ले आराम से टांग धाई के हां आया बहन तो धर हो टंगवा ना रस हाई डेढ़ टांगा थरा तो नहीं यार पकड़ लियो देखियो लाइन मत मारे चपला खोल दी करी अरे ना ले सब सही जा साला के माला बना के पहन हैं हरिया दे रे अरे हरिया दे अपन गणिया तले रख ले रे साला ले रे पकड़ आ सुधा मो पता चुप खोल दे तब हो माई देखो तुम डर लगत सब भागुला संकारी नहीं के बरस अरे बाप हो बाप अरे ई नतिया केवन फेकलस रे दादा अरे कने हुआ आई हो मैया बाप हो बाप कतना महकत रे दादा आई हो माई बाप हो बाप नचे के लिए यही पे सुताओ यही पे नती ताला ढेर भइल बउए हाय यही पे सुता के ले ना नती के हाय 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 नती हमरा घर में गंदा फेंकत हो हाय हाय बाप हो बाप हाय यही गन नती के लहरिया हो तो वहीं के तो सही को धर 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 फेरन कर गुल बने धर अरे पैसा गुडी रे धर सन अरे तोर भाई आओ कहां बरे तोर ग्रुप के लेबा तोर ग्रुप के बुलाओ हाय ग्रुप के लेबा करे तोर ग्रुप के बुलाओ एकरा ग्रुप के बुलाओ रे आयो माई तेरा में कोरल पानी हमारी पटकला हो गई है भैया आयो माई अरे हां नहीं कुत्ता फट गई आयो माई अरे ए मम्मी छोड़ दीजिए ना क्या जान नती वो तू कर लिया के हाड़ी पटकता एकर के मुंह में लगाओ कने में आयो दादा रे अरे आयो माई पानी ना हटाओ पानी